बंधी ल देबे का उधार वो, बंधी ल देबे का उधार। त जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह हमर तीजा वाला गाना ला बहुत मया दुलार दे हो अउ बहुत ज़्यादा शेयर करे हो। त संगवारी हो, वैसने आज के मुद्दा ये हे कि खाना तो सब ला खाना पड़थे, अउ वैसने बाजार सब ला जाना पड़थे। त वैसने हमर कलाकार भैया मन ह गे हे कहाँ? बाजार, अउ अपन अपन निराला अंदाज में का लेवत हे? सब्जी। त सबसे पहिली हमर बड़े भैया कांतिकार्तिक यादव जी, ओ ह गे हे बाजार, लेकिन बेचारा पर्स ला भुला गे हे घर में, अउ ओला लेना हे बंधे भाजी। त का कहत हे साग वाली ला, आओ सुनथन। बंधी ल देबे का उधार वो, बंधी ल देबे का उधार, बंधी ल देबे का उधार वो, बंधी ल देबे का उधार। उधारी मा का देहूँ, उधारी मा का देहूँ, उधारी मा का देहूँ, उधारी मा का देहूँ। कर देना फोन पे 50 रे, बंधी ल का देहूँ उधार। बंधी ल देबे का उधार वो, बंधी ल देबे का उधार। बंधी ल नइ देवों उधार रे, बंधी ल नइ देवों उधार। अउ एकर बाद मोर बहुत ही पसंदीदा मोर गुरुदेव आदरणीय सुनील सोनी जी, उहू गे हे बाजार, लेकिन ओ ह गे हे चुनचुनिया भाजी ले बर। लेकिन देखथे कि आज तो चुनचुनिया भाजी आएच नहीं हे। पूछथे साग वाली मन ला, "कइसे नी लाने वो चुनचुनिया भाजी?" अइसे कहिके। त कथे, "नी फरे रिहिस गा आज तरिया के तीर में," अइसे कहिके। त दिक्कत हो गे। त का गावत सुनील भैया हा, आओ सुनथन। भाजी फरे नइ हे जी आज तरिया तीर मा, भाजी फरे नइ हे जी आज तरिया तीर मा। चुनचुनिया भाजी नइ हे मोर तकदीर मा, चुनचुनिया भाजी नइ हे मोर तकदीर मा। भाजी फरे नइ हे जी आज तरिया तीर मा, भाजी फरे नइ हे जी आज तरिया तीर मा। चुनचुनिया भाजी नइ हे मोर तकदीर मा, चुनचुनिया भाजी नइ हे मोर तकदीर मा। संगवारी हो, अउ एकर बाद हमर बड़े भैया विवेक शर्मा जी, जेन ला आज खट्टा, वो भी उरिद दार वाला खाए के मन हे, त हमर भाभी ला काय कहत हे बनाए बर, लेकिन भाभी ह काय कहत हे, आओ सुनथन। हाँ, नोनी के मम्मी बनाते का कढ़ी वो उरिद दार के। नोनी के मम्मी बनाते का कढ़ी वो उरिद दार के। ऐ जी उरिद दार के, बढ़िया कढ़ी बना दे वो मही ला डार के, मही ला डार के, बढ़िया कढ़ी बना दे वो मही ला डार के, मही ला डार के। अड़बड़ अकन बचे हे, ये दे रतिहा के दार संग म बाचे भात हे। अड़बड़ अकन बचे हे, ये दे रतिहा के दार संग म बाचे भात हे। हाय जी, बाचे भात हे, नइ बनावो जी भात ला, देहू बघार के, देहू बघार के, नइ बनावो जी भात ला, देहू बघार के, देहू बघार के। बढ़िया कढ़ी बना देवो मही ला डार के, मही ला डार के। नइ बनावो जी भात ला, देहू बघार के, देहू बघार के। अउ संगवारी हो, एकर बाद हमर सबसे नटखट सिंगर हमर बड़े भैया किशन सेन जी, ओ हा प्रोग्राम ले गे रहय, त बाजार जाए म लेट हो गे रहय, तब तक पताल मन ह छटा जाए रहय, अउ ओ ह भाजी ल खा खा के असकटा जाए रहय। त का खाना हे भैया ला, आव सुनथन। जेन कोती देखो ओती घोलहा पताल हे, भाजी ल खा खा के जीव हा बेहाल हे। जेन कोती देखो ओती घोलहा पताल हे, भाजी ल खा खा के जीव हा बेहाल हे। त का किया जाए भैया, बना दिया जाए, बना सुकसी। बना, बना, बना रे सुकसी, बना, बना, बना दे सुकसी, बना, बना, बना रे सुकसी, बना, बना, बना दे सुकसी। जेन कोती देखो ओती घोलहा पताल हे, भाजी ल खा खा के जीव हा बेहाल हे। जेन कोती देखो ओती घोलहा पताल हे, भाजी ल खा खा के जीव हा बेहाल हे। त सही बतावव न भैया, बना दिया जाए, बना सुकसी। बना, बना, बना रे सुकसी, बना, बना, बना दे सुकसी, बना, बना, बना दे सुकसी, बना, बना, बना सुकसी। त संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही, त ये चैनल ला सब्सक्राइब करो, ये वीडियो ला खूब शेयर करो, अउ आप मन कमेंट करके ये जरूर बताओ कि आप मन कौन से नवा टॉपिक में वीडियो देखना चाहत हो। तब तक बर राम राम, जय जोहार।